लिसन बच्चों, हाउ आर यू। आज हम पढ़ेंगे ईवीएस। ईवीएस में पढ़ेंगे डोमेस्टिक एनिमल। डोमेस्टिक एनिमल्स मीन्स होता है पालतू जानवर। दिस इज अ गोट। गोट मीन्स बकरी। दिस इज अ कैट। कैट मीन्स बिल्ली। दिस इज अ काऊ। काऊ मीन्स गाय। दिस इज अ sheep। sheep मीन्स भेड़। दिस इज अ buffalo। buffalo मीन्स भैंस। दिस इज अ हॉर्स। हॉर्स मीन्स घोड़ा। दिस इज अ डॉग। डॉग मीन्स कुत्ता। दिस इज अ कैमल। कैमल मीन्स ऊँट।